शांति के दान दी, बात पर ध्यान दी। पहले सुनी तब गुनी तब धुनी ना तो रूनी ना मिली। आई हमरा सोनू जी के बहनोई निरंजन जी वहां के ओर से 51 रुपए के हाजिरी लागल। माता जी कल्याण करी मनोकामना पूरा करी। देखी कार्यक्रम जब होत नु बा दुगोला होता। ब्यास लो सही बात कहनी केने बानी। हाँ तनी हने सामने आई मुंह मत फेरी तनी हमरो के ताके दी दाम अनमोल बा हमरो के डाके दी। अजू बाटे तो जुआई जरूरी बा गुताई मत रसे रसे पाके दी। लेकिन जे तकबे ना करी दयाई कैसे जौन फरबे ना करी तुराई कैसे आ जेकरा आंख में लाज और लिहाजे ना रही तो केहू आई कैसे या केहू जाई कैसे। केहू के तकला से जिंदगी संवर जाला, केहू के तकला से हो जाला फांसी। आ केहू अगर ताकल तो बिल्कुल अनर्थ भइल आ केहू के ताकल पहुंचा देला काश। दुगोला जब होत नु बाव में दुगो चीज होता गौर कल जाई सब केहू। ब्यास लो जब कथा कहल शुरू करता तो हई बूढ़ पुरनिया चाचा काका के सब केहू के नीमन लागल। जितना नौजवान भाई लो बाबू उसको ओह का गई हसन साफ बुझाता कि तुलसीदास जी के हित हो गई बड़ा सा। गौर करे कुर्सी चल जाए जब हमनी के तोर मोर कइल शुरू कइल जाता त लोग के बड़ी आनंद आवत। तो बुढ़ऊ काका लोग कहता इतना बेइज्जती दोनों के दोनों बड़ा सन कोनो गतरी एकनी के लाज नहीं। रात भर सभे सुनता खूब थपरी बजावता। सवेरे जब पड़े जाइल जाता नु बाप रे इहे नु दोनों रल हसो गजब पे पतित केनु गारागारी करता। जौन हमरा से नागेंद्र जी के हो गइल बा ना भूतो ना भविष्यति ना केहू से भइल बा ना केहू से होई। लेकिन उ सब सोच के मन के तरंग मार के सोचता है कि उ गारागारी में कुछ नहीं है। जमा के नाम खोल के भइल बा। विचार कर विद्वान के नगरी है सबे विद्वान बैठल बानी। एक आदमी ना जाई सबे ध्यान दे अपनहु से कहता नहीं गुरुजी मास्टर साहेब खिसियाई मत तनी मीठे मीठे कुछ कुछ हमनी दोनों भाई के रउरा देत रही हमनियो के मन लागत खिसियाई बानी का ध्यान दे बेड़ी बाबा रउरा बोली मत बस हमार सुनी हम बुझता नहीं कि रउरा खिसियाई बानी। लेकिन अब देखी एजा होता का सारा लोग कहता हमने के भोजपुरी माटी हो गई, भोजपुरी माटी हो गई। इतना खराब खराब गीत गावत रसन भोजपुरी की कान। अब गौर करे सही बात बा ब्यास लोग के सट्टा स्वर्ग में हो जाए तो एको देवी देवता के लोग चैन में ना रहे दी। एगो लइका अपन घर दुआर बेच के 200-400 कैसेट बनोस कहियो हिट ना गइल। चंदन चंचल आ जैसे गौलस पपिया नतिया पटना बा एके बेर में फॉर्च्यूनर पर चढ़ेला। गौर करे हमनी के समाज का बा यही पर एगो गीत गायम समाज पर एक बाद कथा में लेके चलतनी। दूसर का बात सबे कहता कि भोजपुरी माटी हो बड़ी खराब खराब गीत गावत रस कहीं बाजा पर बाजत नहीं खे। लेकिन हमारा रहुरा कान के एयरफोन बाज के इतना हिट को जाता जाओ ना के अंदाजे ना। अब बताई कि लोग सुनत नहीं खे तो हिट करता के। गौर करो दूसर बात हमनी के समाज आज का रहे या का हो गए। एगो पहले गीत सुना होता नहीं बबुआ लोग खातिर गौर करो नया गीत पे एक बाद कथा हम राम जी के जन्म के कथा आदेश मिलल है कमेटी के कि राम अथी रामायण से कथा शुरू हो। हम राम जी के जन्म गावल शुरू कैनी। नागेंद्र जी के एगो प्रश्न आइल हो कि सबसे पहले देवतालों में छठियार कार्तिक जी के हो गए। मानव में हमने के इंसान में केकर छठियार भाई हमरा जहां ले जानकारी बताऊनी हम कथा छेड़नी हो। राम जी के सब केहू जाना था कोई भाई चार भाई राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न। हम कहें फिर 5 भाई फिर कहें 6 भाई फिर कहें 7 भाई फिर कहें 8 भाई फिर कहें 9 भाई फिर कहें 11 भाई। शास्त्र के संगे प्रमाण देबे कर लेकिन सुनल जाई तब नो। अब अपने मने रउरा कह दी कि बस चले के अगर रउरा लोगन कही ना तो उहे करवा हम निकल लेतन जे बेसी ना 1 घंटा सारा लोग के मजा आ जाई। आ बाद में सब केहू कहत ना गइल कि गजब बेइज्जती दोनों बड़ा सो। ए चुनु बाबू जी तो रात के माने 4 बजे के बाद होई। अरे तो एक के बेर कथवा ना हो जाए। देखी कथवा होखे में तने टाइम लागेला। गुरुजी आपका प्रोग्राम हमने सुना है साठी में जब आप गए थे कि नकिया कटौले हो बाड़ू ना
हाँ। मैंने हमको लगता है कि जितना पब्लिक सारा पब्लिक झूम उठा था और यहाँ पर पता नहीं क्या हो रहा है हमको ही समझ नहीं आया। बस चिंता ना करी, अब नाक कान कटाई। आई एगो गीत सुनाओ तनी पहले, हई बबुआ लोग खाती तनी हई खेती पर खादर छीटो। अमृत बाबू तनी खेती पर खादर छीटो, तब हम कथा सुनाओ। प्रोग्राम तो वो होई जबर के देख लिए पानी पटाके का है भाई से भाई लड़े, जतरा हमनी दोनों भाई हबर लड़ता नहीं जा बल्ले बा आए बुद्धि में कौन को सुधी नहीं खे, झूठे सभे कलाकार बा। आ जोस गति तहारे भाई तोस गति हमारे। लोग देखी भरमौले बा, दू जाने के सूली पर चढ़ौले बा, आ तोर मोर कीर्तन होई है रट लगौले बा, तो होखबे करे। लेकिन आई सब लोग झूमे लगे। भाई थाहे वाला पैदा ना भइले समुद्र के गहराई के। दुनिया में केहू ना देला जौन प्यार होला अपना माई माई केहू धनिक भइल नहीं के हिस्सा बचा के भाई के। अब मोहर ढेर दिन ना चमकेला 2 नंबर के कमाई। अरे दादा ये बात चमकोता ई के कर हो आदमी ने ताकत ना कमा पे झगड़ा होखे लगी। हमनी के हई चिला चिला फेफड़ा कर हो जाता एकरा 2 नंबर के कमी नहीं ई बुझा। त देखौ की और बोले कि ए दादा ऐसे विचार करो, हमार दुश्मन एगो हमरे संगे रहे। ऐसे विचार करी महाराज कि भाई से भाई लड़े, अरे लड़बले पड़ोस बा का कोई भैया वो कोई तरीका के आदमी होला। अब देखी नायका लोग हंसता, बुढ़ऊ काका लोग के बुझाता कि लब लागल चाटे कथा नहीं के सुनाओ, करो लोग करल का जाओ, हमनी के इहे नहीं के बुझे। हाँ बुढ़ऊ का ओह लागल चाटे अभी देखो, अब कथवा छोड़ दे। लेकिन आई दोनों हुई तुरंत काहे की बड़ी अच्छा कथा हो के दशरथ जी के जन्म से शुरू कइले बानी, ओकरो के सुनाए। लेकिन जाना तारी महाराज पट्टीदार के कई तरीका के आदमी होला। बहुत लोग बा कमाला कम हाजी खाला बेसी, आहा बहुत लोग बा खाला कम हाजी कमाला बेसी, आहा बहुत लोग बा कमाला कम आहा खाला कम, आहा लेकिन दूसरा के डहाका। अरे जैसे में पट्टीदार के ईटा जब गिरे लगी नु तो दूसरा का पट्टीदार ही ना सोची कि हम 2 मंजिला बनवा ली, वो सोची कि कहां से एक ईटा गिरो तो यही फेर में वो लग जाए। ई ना सोची कि 2 मंजिला बनवा ली ना, नीमन शीशा से नीमन चेंजर के शीशा जब एगो पट्टीदार लगवाई नु बढ़िया से वाल पुट्टी को के पेंट कराई तो दूसरा का पट्टीदारवा सोची कि पान घुला के थूक दो चाहे मारा एगो टेटा इनकर शीशा चनक जा। ई ना सोची कि हम अपन लगवा ली नीमन ओकरा से। ऐसे विचार करी है समय आज हो गइल बा काहे कि भाई से भाई लड़े लड़बले पड़ोस बा का कोई भैया हो जमाना के दोष बा, तो का कोई भैया हो जमाना के दोष बा, का कोई भैया हो जमाना के दोष बा, का कोई भैया महल बना के बादशाह बना के महल बना के दुनिया पहिल का अंतरा पर ध्यान दे, तनिक बेंजू के साउंड बढ़ा दी, बेंजू कम बा। हमनी के समाज में आज एक कलजुग के भोजपुरी के रत्नाकर व्यास जेकर नाम हवे भरत शर्मा, कमे ज्यादा हो गेल तनी कमे। आज भरत शर्मा के जावना डेट पर फोन करे न खाली बैठल आज जावना प्रोग्राम में खेसारी लाला पवन सिंह हई नया नया लड़का कौन चंचल कौन चंचल प्रमोद प्रेमी चल जाता लोग, इतना लोग जाता कि बिना मार भइले पक्सा ऐसो नहीं हो। आ रात भर में वो लोग आवता का 2 गोला करा में केहू कहल कि खर्चा लागता खूब, केहू दी हमनी के तो 8 से 10 हजार रुपया दी एक आदमी के। आ रात भर कथो गाई, कहानियों गाई, भजनों गाई, भोजपुरियों गाई, सुनाई सुनाई। आ 4 गो से 5 गो गीते गाइलो तले पता लगल कि है ना मार हो गई चल भाई। आ रुपया 5 लाख 8 लाख 10 लाख। विचार करी है समाज में हमनी के घरे बियाह शादी जब होला अपना घर के माई लो 1 लाख देवी देवता के जितना जानी के नाम जानता लो सब के बोला दिलो आओ आओ। गोरिया बाबा, देवी माई, लक्ष्मी माई, ढलही माई। लेकिन शंकर जी कहनी कि कार्तिक गणेश
बसहा सरियाबो चलो भक्त के यहाँ से न्योता आई आइल बा भक्त के यहाँ से न्योता आई हाँ हाँ काहे की जैसे गांव के बहरा भी आवत नहीं तले कार्तिक जी कहतन कि पिताजी कुछ मोहकत अरे चंडाल बहकत नहीं गई तो बसाता विचार करे कि देवता पितर लोके अरे नेवता जियाता देवता पितर लोके देवता दियाता देवता पितर लोके देवता दियाता अरे तिलक परात में भैया मछरी छनाता तिलक परात में भैया मछरी चनाता तिलक परात में भैया मछरी चनाता जैसे न से मारी नुलाई तिलक बारात में छठियार में